जय जवान, जय किसान। तो भाई मैं अभी जात हूँ, पैरा लाए बर जाबो हमन ह। तो मैं जात हूँ अभी, ट्राली लाए बर जात हूँ कोठार। तो भाई ट्राली लगा रहे हूँ कोठार में, वो दूसरा के ट्राली है। नहीं। ये देखो भाई, लग गया ट्राली। अकेला, अकेले आया हूँ, अकेले मतलब अकेला। अरे कहना क्या चाहते हो? आया हूँ। अब चलो जाते हैं खेत में। तो संगवारी, मोर ट्राली में पैरा भरा गे हवय। अब मैं जात हूँ घर, घर आत हूँ पैरा लेके। और यार पैरा लेके आत हूँ, अब देखो मस्त नज़ारा है, मस्त एकदम जबरदस्त दिखत हवय। सूर्य तो एकदम बहुत बढ़िया दिखत हवय यार, प्लस खेत मन भी, और नज़ारा देख तो नेचर जबरदस्त आय, हाय हाय हाय, मज़ा आ गे। तो फिर संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ कोठार। कोठार में मैं नीचे में रहे हूँ, भैया ऊपर में रहिस हवय, वो पैरा उलदत रहिस हवय, मैं नीचे में वीडियो बनात रहे हूँ। मैं तो हो गया हूँ अलाल यार, पता नहीं कैसे मोला अब्बड़ थकासी लगथे ट्रैक्टर चला चला के। भैया वैसे अकेला खाली करा दिस, लेकिन यार देखबे ना, मोला बलाही, "चल आ ना", फिर ओकर बाद बोलत हे भाई, "अरे यार वीडियो बनाथस लेकिन वायरल तो मोला करबे।" तो संगवारी हो, ट्राली है यार नीचे रहिस हवय, तेला मैं ऊपर करे हूँ पाइप लगा के प्रेशर से, ताकि नीचे से मतलब पैरा जो है अउ ऊपर आ जाए, एक साइड है, एक साइड में तो फिर फेंकत बनथे बढ़िया। वो खड़ी एक सेती लगा रहे हैं ताकि पीछे साइड में उलावे, अउ सामने साइड जगह नहीं रहिस हवय, वो तार वार रहिस हवय, जाली तार, ओकर वजह से पीछे करके घुसा के टेड़ देन एक ट्राली ला। ये दूसरा ट्राली है, वैसे में तो तीन ट्राली हो गए पैरा लावत। फिर ओकर बाद भाई मैं दोपहर में लाइट लगात रहे हवा। पूरा हमर साइड के चिल्हर पार्टी मन ह पूरा बैठे रहिस ट्रैक्टर में, आगे रहिस हवय। कहाँ गे रहिस भाई? कहूँ नहीं। कहूँ नहीं। के दिन की छुट्टी है? एक हफ्ता। एक हफ्ता के। अभी तो देखबे वायरल करत हूँ। वो पार घूमत का? करो बंद। अरे रहन देखना बे। 30 होही तब करहा मैं ह बंद। 29 हो, 30 हो गए। मेरे को टाइट करने दो, प्लास में पकड़ते हैं यार। मोर एक नाक खजवावत हे। No, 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 no. गुदगुदासी लागत हे रे। त भाई मेरन यार मोर कैमरा मैन के ओकर नाक खजवावत रहिस। 50 तक हो गए, फिर 17 आ गए, 18, 19, 20, 21 हो गए। हाँ, हो गए रे, भारी टाइट होता हूँ, ऐसे कर देते, ऐसे नहीं होते। ऊपर टूट जाए, हाँ। चलो बस निखिल, बंद कर दो मेरे। फिट पाना। कैसे टुरा मुंडा? काय? कब के नहाच रे? नहाने आज है ना। काबर नहीं नहाच रे? नहीं नहाने अभी। दू टुरा नहानी है ना। अब तो नहाए हट बे। तो कब के नहा देने हो जी अभी। ते काबर नहीं नहाच रे लोकेश? अब बढ़िया दिखिस, लाइट लगिस त। ट्रैक्टर है। ट्रैक्टर कैसे दिखत हे? एक नंबर दिखत हे। सब ल मत बार बे। मत जला। कौन बरत हे? बत्ती मन बरत हे। अरे, पंखा के दे। ये वाले जलत हे, एकर तार ल नहीं जोड़े ना अभी। चल ठीक है, जोड़बो। चालू कर तो बाबा। ठीक। बढ़िया दिखत हे। एकर लाइट मन खराब हो गया यार, बदले लगही। ये पूरा जलत हे। कहाँ पाना रे, के ठो ला है? 10-11 के। दे। 12-13 के। तो संगवारी हो यार, मैं ट्रैक्टर के पैरा ज़्यादा काटत रहिस, त नट बोल्ट लगाए बर आए हंव, ब्लेड ला निकाले हंव, नट बोल्ट लगाऊं ताकि पैरा बाहर फेंके ज़्यादा अउ पैरा मत काटे करके दोपहर में खेत आए हंव फिर। एक निकलिस, एक बार बस में थोड़ा रहिस हे भाई। 10 किलो होगा। चला, ये मेरे के बनाबे, मस्त मैं निकालत हंव, तेकर बनाबे आप। हाँ। वो है, एक वजह से रुक गई का? ये जाली ये दे, नट ह टाइट हो रहिस, एकर वजह से। अगर दाना चोराना है ना, ये चारों नट, ये दू ठक के नट ल कर दे टाइट, वो पार के इसने नट ल कर दे टाइट। हो गया था फिर। चारों नट ल, तब फिर एक बोरी दाना रुकी। रुकी। कुकरो में भी रहा है। तो फिर क्या था, एक ट्रैक्टर है, लेके जाके निकाल ले। मरका वाले निकाले वैसने ही। नहीं, हार्वेस्टर वाले मन सब नहीं रहा। भैया के दोस्त मन नहीं है भैया, का रे वीडियो है मा, बिक्कट मजा है। अरे बिक्कट हंसत रहिथे त। अरे गेल। तुमन ह कति बर के धान ला कटवाहू रे? हमन सब्बो डाहर के लाबो। कब कटवा? नहीं पता अब। गरवा चरत यार, ये नहर पार म। ओ हे। गोड़ भट्ठा भगबे साले। तै लेग ना। जान तोर धन हम। आय? चाबी ले। चाबी ले शीतल। चाबी दिखाओ जी इधर। कैसे नहीं निकलत? उल्टा करके निकालना लगथे। ऊपर आ, पुष्पेंद्र दे टांग दे। पट्टी ला, साफ ला। चल त फिर भाई, मैं ही टांग देता हूँ। वेल्डिंग करे के मशीन ले, वेल्डिंग करे के मशीन ले, वेल्डिंग करके। चुगु टुगु तुम जान दे दो भाई। मैं आगू में चल दे, बाकी वो मेरे ऊपर अपन जगह भी ऐसा भाई थे। तो भाई मैं जात रहे हूँ थ्रेसर लेके घर आवत रहे हूँ, ताकि कल जुआर सुबह से मोला कल सुबह से मिसाई करे ला जाना हेवय। धान लाहूँ, फिर ओकर बाद मिसाई करूँ, दो ट्राली धान लाहूँ, फिर ओकर बाद मिसाई करे जाहूँ। तेकर वजह से थ्रेसर लेके जात रहे हूँ। अउ ये मेर पार म पकड़ लेथे थ्रेसर, त एला कैसे निकालना है, पट्टी दे के निकाले हवं। ओकर जेन पैरदान रहिथे वो पकड़ ले रहिस हे, ओकर वो पूरा माड़ गे रहिस यार, पट्टी दे के निकाले हवं त फिर निकलिस हवय। निकलिस ओ जगह ले, फिर ओकर बाद ये वाले खेत में चाचा मन के खेत यार, एला चाचा जोताई करत रहिस हे, जॉन डियर ट्रैक्टर हरे ओकर, देखो भाई कैसे जोताई करत रहिस हे, एकदम जबरदस्त। आय हाय हाय, मजा आ गया। जॉन डियर, जॉन डियर भाई, जॉन डियर महिंद्रा, ये दोनों टर्बो इंजन वाले हरे, एमन थोड़ा से कम तेल लेथे। अउ वो ट्रैक्टर हवे शायद कितने एचपी के, 35, नहीं, नहीं, 39 एचपी के शायद, अउ मोर ह 42 एचपी के। कम एचपी के ट्रैक्टर थोड़ा से कम तेल पीथे, महिंद्रा अउ जॉन डियर सबसे ज़्यादा कम तेल पीथे। आइचर, महिंद्रा, जॉन डियर। त संगवारी, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। Video like, share and subscribe.